अगर हमारा कारण से और ट्रेन मिस हो जाता, फ्लाइट मिस हो जाता, तो हम पिछला वीडियो में भी कहले रहनी कि ओकर पैसा हमनी के पेड करे निसन। पक्का एकदम पक्का गारंटी बा। मात्र 2499 रुपया में रहुआ पटना से सिवान आ सकतानी, ओकरा बाद से गोपालगंज जाए के बाद 2799 में आ सकतानी, छपरा में 1799। मतलब कि रहुआ सबसे बड़ा खुशी की बात बा कि सबसे विश्वसनीय कैब राउर कैब बा, क्योंकि हमारे रिलेटिव लोग भी रहुआ कैब से घूमल बा, गइल बा पटना। ड्राइवर एक्सपीरियंस वाला देम, कोई भी ड्राइवर के हमनी के ना देनी सन। सबसे पहले बात रहुआ कभी भी हमारा कैब से अगर बुक करतानी, चाहे जो भी आइल गई लोग है, केहू के शिकायत का मौका हम ना देनी। बुक करतानी एयरपोर्ट से चाहे स्टेशन से, वहाँ पे एकदम टाइम से गाड़ी मिली, एकरो गारंटी बा। टाइम से गाड़ी एकदम टाइम से रहुआ फोन करी, 5 मिनट में गाड़ी ना जाई, फिर हमारा कॉल करी। पक्का एकदम 5 मिनट में गाड़ी हाजिर। 5 मिनट में रहुआ लगे गाड़ी AC एकदम जो भी गाड़ी बा और एसी बा और फुली एसी बा। जब तक कस्टमर ना बोले कि एसी कम कर दो, बंद कर दो, तब तक एसी बंद ना। एसी चलते रहे। एसी घर से बुक करनी, घरे कह देनी कि 3 बजे भोर में आना है, 2:50 पर रहुआ घरे गाड़ी हाजिर। पक्का एकदम गारंटी के साथ। अगर नहीं खा जाता फिर हमरा से कहीं 5000 कस्टमर के विश्वास हम जीत चुकल बानी। वाह, ये सबसे बड़ा बात बा। और लगातार हम ऐसे बताता नहीं कि सबसे विश्वसनीय कैब बा साहिल टूर एंड ट्रेवल्स। तो चलिए नमस्कार, प्रणाम। अभी हम बानी सिवान के बढ़िया में, और सबके बता दी कि सबसे विश्वसनीय कैब में पहुंचल बानी सन, जमुना के नाम बा साहिल कैब। सबसे विश्वसनीय तब बहुत प्रकार के कैब चलता, लेकिन विश्वास कईल बड़ा मुश्किल बा, क्योंकि घर के जनाना, घर के मेहरारू, घर के बेटी के कहीं भेजे के बाद चाहे लियावे के बाद, तो हमनी के चाहिए सबसे विश्वसनीय कैब जहाँ पे ड्राइवर के जिम्मेवारी होखो घर तक पहुँचावे के। तो सबके बता दी कि सबसे विश्वसनीय कैब बा साहिल कैब। बहुत पहले हमें जी पहुँचा रहनी जी वीडियो भी बनौनी, और काफ़ी लोग के लाभ में मिलल। सिवान, छपरा, गोपालगंज, मोतिहारी, बेतिया, पटना तक तमाम लोग लाभ ले ले। बात रुआ सबके बता दी कि फिर से हमने के बानी सर रिपीट, चूंकि पुराना वो वीडियो हो गई बा, तो फिर से एगो नया वीडियो हमने के बनाओ तनी सन साहिल कैब, जो उनकी सिवान, छपरा, गोपालगंज में सबसे विश्वसनीय कैब बा। और वह सबके एक बार रेट दिखा देता नहीं, हम देख सकता नहीं कि बुकिंग नंबर बार वह फोन कर सकता नहीं। ओकरा अलावा पटना टू सिवान 2499 है, प्लस टोल का लिख ले बनी, टोल यही में बा, टोल टैक्स एकरे में बा। अच्छा, यहाँ पर पटना से गोपालगंज 2799 टोल इंक्लूड बा। पटना से देख सकते हैं कि छपरा 1799, सब की पटना टू सिवान 2499 प्लस टोल के पैसा देवे के पड़ी। पटना टू गोपालगंज 2799 टोल के पैसा देवे के पड़ी। पटना से छपरा जाए के बाद 1799 टोल के पैसा देवे के पड़ी। पटना से मुजफ्फरपुर 1799 टोल के पैसा अलग से। पटना टू मोतिहारी 2799, पटना टू बेतिया 3499, पटना टू रक्सौल भी जाए के बाद तो मात्र 3500 रुपया में। रुआ पटना से सीतामढ़ी जाए के बाद तो मात्र 2500 रुपया में। पटना से दरभंगा मात्र 2499 में। पटना से पुपरी जाए के बाद तो 2699। पटना से पूर्णिया जाए के बाद तो मात्र 5800 रुपया। पटना से सहरसा जाता नहीं तो मात्र 3500 रुपया देवे के पड़ी। पटना से राजगीर जाता नहीं मात्र 2400। तो देख सकते कि रेट लिस्ट बा। पटना से रांची मात्र 6000 में, मतलब कि पूरा रेट लिस्ट बा। और हमने के यहाँ आवे खातिर देख सकते कि सिवान बा मात्र 2499 रुपया में रहुआ पटना से सिवान आ सकता नहीं। ओकरा बाद से गोपालगंज जाए के बाद 2799 में आ सकता नहीं। छपरा में 1799, मतलब कि रहुआ के रेट लिस्ट बा जहाँ पर रहुआ के दिखाओ तने सन। और ई बावे सिवान, छपरा, गोपालगंज के सबसे विश्वसनीय कैब साहिल टूर एंड ट्रेवल्स। देख सकता नहीं कि जमुना के सीईओ एंड फाउंडर बनी अजय कुमार सिंह जी। यहाँ से हम तमाम बातचीत करब। अजय जी कैसन बानी? ठीक बानी? बहुत बढ़िया बानी, बहुत बढ़िया। सबसे पहले रहुआ दर्शक लोग के बहुत बहुत प्रणाम बा, आशीर्वाद चाहतानी हम वालों से। जेतिया पहला वीडियो में वालों आशीर्वाद देले बानी लो, होतिया फिर से आशीर्वाद दिलो। आशीर्वाद तो लगातार मिलल बा। और सबसे बड़ा खुशी की बात बा कि सबसे विश्वसनीय कैब राउर कैब बा, क्योंकि हमारे रिलेटिव लोग भी रहुआ कैब से घूमल बा, गइल बा पटना। बहुत बहुत रहुआ रिलेटिव लोग के बहुत कॉल आइल बा हमरा लगे, बहुत कि हम वहाँ के रिलेटिव बोला तनी हमरा यहाँ से यहाँ जाए के बहुत आइल बा, बहुत प्यार मिलल बा, बहुत कस्टमर लोग के रहुआ थ्रू प्यार मिलल बा। एकरा खातिर हम तहे दिल से धन्यवाद देतानी। बिल्कुल, तो रहुआ सबके बता दी कि सबसे विश्वसनीय कैब बा। हम बार बार इसे बताओ नहीं कि रहुआ सफर में बुझाई ना कि रहुआ अनजान व्यक्ति के साथ जाता नहीं, और सुरक्षित सफर के आनंद ले पाए और अपना मंजिल तक पहुंच पाए। और का विशेष बा? देखिए, विशेष हमारा लगे ये बा कि हमारे जौन भी ड्राइवर देम, जौन भी गाड़ी देम, वेल मेंटेन देम।
ड्राइवर एक्सपीरियंस वाला देम, कोई भी ड्राइवर के हमनी के ना देनी सन। सबसे पहले बात रउआ कभी भी हमरा कैब से अगर बुक करतानी चाहे जो भी आइल गई लोग है, केहू के शिकायत का मौका हम ना देनी। बहुत माने एकदम शिकायत का मौका हम नहीं दे सकत। अगर रउआ हमारा से बुक करतानी पटना एयरपोर्ट पे स्टेशन पे फ्लाइट पर ट्रेन पकड़े खातिर, अगर हमारा कारण से रहो ट्रेन मिस हो जाता, फ्लाइट मिस हो जाता, तो हम पिछला वीडियो में भी कहले रहनी कि ओकर पैसा हमनी के पेड करे निसन। पक्का एकदम पक्का गारंटी बा। मान के चली के रहुआ गाड़ी के हम बुक कैले बानी और वो गाड़ी आवे में देरी हो गई, हमारा ट्रेन छूट गई, गाड़ी आवे में देरी हो गई, रास्ता में ब्रेक डाउन हो गई, हम दोसर गाड़ी ना प्रोवाइड कराई, वो ओकर जिम्मेवारी हमार बा। तो फिर ट्रेन तो हमारा छूट गई। ट्रेन हम रउआ के अगर चाहता नहीं एगो ट्रेन के जितना पैसा टिकट के होई पैसा देम, या रउआ अगर चाहता नहीं कि मतलब अगला ट्रेन में हमार टिकट करा के दी तो संभव होई तो हम अगला ट्रेन में टिकट करा के देम। मतलब कि ट्रेन भी छूटे वाला नहीं है और प्लेन भी छूटे वाला नहीं है ना। ट्रेन प्लेन समय पर एकर गारंटी बा। गारंटी बा एकर। ट्रेन प्लेन दोनों पकड़ाई, दोनों पकड़ाई। और एयरपोर्ट से अगर सिवान आवे खातिर चाहे ऑल बिहार कहीं रउआ जाए खातिर अगर बुक करता नहीं एयरपोर्ट से चाहे स्टेशन से, वहाँ पे एकदम टाइम से गाड़ी मिली, एकरो गारंटी बा। टाइम से गाड़ी एकदम टाइम से रउआ फोन करी 5 मिनट में गाड़ी ना जाई, फिर हमरा लगे कॉल करी। पक्का एकदम 5 मिनट में गाड़ी हाजिर। 5 मिनट में रउआ लगे गाड़ी जे। अगर रउआ अपन लगेज लेके बाहर निकल गइल बानी, ड्राइवर के कॉल करी 5 मिनट में, 5 मिनट में 5 मिनट 5 मिनट में गाड़ी हाजिर हो जाए। एकदम 5 मिनट में गाड़ी हाजिर हो जाए। एसी देव के नाम, लेकिन बुकिंग रउआ पहले कराओ। अच्छा, बुकिंग पहले से 2 दिन पहले हमरा लगे बुकिंग कराई, 5 मिनट में गाड़ी देम रउआ के। 5 मिनट माने वेट करे के पड़ी, 5 मिनट रउआ पास पहुँचे में, जहाँ खड़ा बानी वहाँ गाड़ी पहुँचे में 5 मिनट। अगर रउआ इमरजेंसी बुकिंग करता नहीं तो 1 से 2 घंटा पहले करी। वो 1 से 2 घंटा अगर करता नहीं तभी भी हम रउआ के गाड़ी 100% देम। मान के चलिए हम बानी मोतिहारी में, मोतिहारी हमरा गाड़ी शाम के चाहे जी। अगर मोतिहारी में बानी रउआ हमरा के 2 घंटा समय दी, रउआ मोतिहारी हो कि चाहे बिहार में कहीं हो कि चाहे इंडिया में कहीं हो कि रउआ बिहार आवे के बाद गाड़ी हम प्रोवाइड करा देम। इंडिया में कहीं से कोनो कोना से कोनो कोना से, माने दक्षिण से लेके उत्तर तक, पूर्व से लेके पश्चिम तक ले जहाँ से जहाँ जाए के हुई रउआ के गाड़ी प्रोवाइड करा दिए। पर्सनल गाड़ी प्रोवाइड करावल जाई, जेमें प्राइवेट गाड़ी प्रोवाइड करावल जाई, शेयरिंग वाला ना। बहुत बढ़िया। तो प्राइवेट गाड़ी नहीं ठीक बा। जी जी, पर्सनल बुक करी, फैमिली आ सकता में रउआ 4 आदमी अगर डिजायर देता नहीं तो 4 आदमी रउआ लोगों में आ सकता नहीं। अगर 7 सीटर लेता नहीं तो 6 आदमियों में आ सकता नहीं। जौन की 7 सीटर के सिवान से पटना के रेट बा 3000 रुपया वन वे के। सिवान से पटना हमने के ड्रॉप कर देनी सर 3000 में। 3500 रुपया रेट बा गोपालगंज से पटना के 7 सीटर के। 7 सीटर में अर्टिगा, टोयोटा के रोमियन, अंदर 7 सीटर में स्कॉर्पियो भी चल जाला वन वे में। कभी कभी वन वे में स्कॉर्पियो तो ना चलला कि कभी कभी चल जाला हाँ। जी। तो एसी देव की नॉन एसी एकदम जो भी गाड़ी बा और एसी बा और फुली एसी बा। जब तक कस्टमर ना बोले कि एसी कम कर दो, बंद कर दो, तब तक एसी बंद ना, एसी चलते रहे। एसी चलते रहे। देखिए ये खासियत बा साहिल टूर एंड ट्रेवल्स जौन की बा, और वह सबके बता दे कि लगातार ग्राउंड पर काम करता और कई गो मतलब कि फील्ड में रउआ सबके बता दी कि रउआ कई गो क्षेत्र में जैसे मोतिहारी, बेतिया, आरा, बक्सर, मतलब कि ऑल टू ऑल बिहार में कोनो कोना से कोनो कोना पहुँचे के बा। तो रउआ सबके फिर से बता देता कि सबसे विश्वसनीय कैब बा जौना के नाम बा साहिल कैब। स्क्रीन पर लगातार नंबर फ्लैश करता, रउआ कोनो गाड़ी चाहिए, एयरपोर्ट से चाहिए पटना या पटना रेलवे स्टेशन से चाहिए, रउरा फोन करी 5 मिनट में गाड़ी अवेलेबल हो जाए। रउरा मोतिहारी में बानी, बेतिया में बानी, आरा में बानी, बक्सर में बानी, सिवान बानी, छपरा बानी, 2 घंटा पहले बताई गाड़ी अवेलेबल हो जाए। का भैया ठीक कहता नहीं? जी एकदम रउआ अच्छा कहता नहीं। एकदम मतलब जो रउआ कहता नहीं वो लक्ष्मण रेखा समझ ली। एकदम वो हम कायम रहे नहीं, लक्ष्मण रेखा एकदम लक्ष्मण रेखा बा। अगर रउआ घर से बुक कैनी, घरे कह देनी कि 3 बजे भोर में आना है, 2:50 पर रउआ घरे गाड़ी हाजिर, पक्का एकदम गारंटी के साथ। अगर नहीं खा तो फिर हमरा से कहीं आ चाहे केहू। बहुत आदमी कस्टमर हमरा से लगभग 5000 कंप्लीट होके वाला बा। केहू आदमी के पास अगर लेट से पहुँचल होके चाहे हमरा करते कोनो तकलीफ भइल होके, वहाँ लोग कमेंट करके बता सकता नहीं लो। हाँ रउआ दर्शक लोग से एगो हम निहोरा करें, मतलब कि वहाँ लोग से हम गुजारिश करें कि रउआ लोग अगर हमार कैब यूज नहीं लो कैले तो हाथ जोड़ के रउआ लोग से रिक्वेस्ट बा, गलत कमेंट मत करी लो। गलत कमेंट कैला से रोजगार पर बहुत बड़ा प्रभाव पड़ेला। अगला कस्टमर भी सोच में पड़ जाला कि ई फ्रॉड है कि का है। ऐसे हम रउआ से जी वह कमेंट करो। और जो भी मतलब कि अगर रउआ हमारा बारे में नहीं जाना तो गलत कमेंट प्लीज मत करी। रउआ हमारे से बात करके ओकरा बाद जौन करे के बाद कमेंट करी।
बिल्कुल। तो रउआ सबके बता दी कि हमने के बानी सन, और हालांकि लगातार यहाँ के सेवा दे रहल बानी, तो ऐसा बात नहीं है कि 5,000 लोग पहुँचे वाला बा। जी 5,000 तक हम कस्टमर के अभी तक सेवा दे चुकनी। 5,000 के माने अपना वीडियो बनैले बानी, ओकरा बाद से हम लगभग 3,000 प्लस कस्टमर लोग के सेवा दे चुकनी। माने 3,000 माने मानल जाए ओवरऑल 5,000 लोग अपना मंजिल तक पहुँचल बा। जी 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 5,000 कस्टमर के विश्वास हम जीत चुकल बानी। वाह, ये सबसे बड़ा बात बा। और लगातार हम ऐसे बताता नहीं कि सबसे विश्वसनीय कैब बा साहिल टूर एंड ट्रेवल्स, जो उनके स्क्रीन पर नंबर बा, वीडियो पर नंबर हम दिले बानी, फोन करी लोगिन, फोन करके सेवा के लाभ ली लोगिन साहिल टूर एंड ट्रेवल्स के। बहुत बहुत धन्यवाद।